जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप सब? बढ़िया हो ना? हमन बहुत बढ़िया हन संगवारी। संगवारी हो, त अभी हो गए हम, मैं हा नहा धो के रेडी, अउ अभी हो गया रात, अउ जाथन हमन हॉस्पिटल। मोर संग दे बर देबू जात हे, अक्षत भी जात हे। तो चला फिर रास्ता में मिला हम सब, ठीक है। तो रात के समय संगवारी हो, आप मन देख सकत ह, ये दे कितना लाइट वाइट पूरा लगे हेवय। त ओती बर हॉस्पिटल के वापस आत समय लेट हो जाही, ऐसे करके हमन बोले हन कि पहली हमन जूस पी लेथन। त ए दे हमन जाथन देवकी नंदन चौक, अउ यही पास में ही मैं कंपनी गार्डन, वही साइड में ही दे बगल में फल दुकान, ये दे जूस बनथे यहाँ। त यहाँ हमन पी लेबो जूस। मैं, अक्षत अउ देबू पीबो जूस। ये दे आ गए हन, बैठ गए हन। ये दे ओ दे देबू अक्षत ओ दूर में बैठे हवय, मैं अंदर साइड ये दे आ गए हूँ। अउ अक्षत के पापा ओ मेर बतावत हे कि ये जूस ला बनवाबे। तो ये दे संगवारी हो, बन के आ गए हे। ये दे मैं पियत हूँ जूस, अनानास के जूस पियत हूँ मैं ह संगवारी हो। अउ ये दे देबू मन भी आगे पास में, देबू बर भी ओ दे मंगाए हे, दे पियत हेवय। अउ अक्षत ह नइ पियंव मैं ह, बनाना शेक पिहां ऐसे कहिके नइ पीस हेवय, त ओहू ला मैं पी ले हंव। अब ले आए रहिस हे त कहाँ वापस करते हैं नहीं। त ये दे मेर देबू पियत हे, ओकर बाद थोड़ा से पीस हेवय, ओकर बाद ओ नइ पियंव बोल दिस हेवय। त मोला दे बोले हवं, त ये दे फिर से मैं पियत हंव। त मैं ह पूरा तीन गिलास। अक्षत के पापा तो जूस पीबे नहीं करे, काबर पता नहीं, त सब ला मैं ही पिए हंव। त कोन कोन ला जूस पीना पसंद हे संगवारी हो, कमेंट करके बताहा, ठीक है। गर्मी में तो जूस ही बहुत अच्छा रहिथे, फायदेमंद रहिथे। त ये दे अक्षत ला कहे हंव, पी ले बेटा कहिके, त नइ पियंव मैं, बनाना शेक ही पिहां कहिके, ये दे ओकरो बर बनवाइस हे बनाना शेक। ओकर बाद हमन जाबो। ए मेर हमन जात हन, तेन मेर ह नदी, अरपा नदी ए संगवारी हो। ते मेर ले दे हमन, ओ मेर ले नहा के, नदी से नहा के हमन जात हन, ए दे सरकंडा पार, ए दे सरकंडा के दे चौक हेवय ए मेर। त ए मेर संगवारी हो, हमन आ गे हन हॉस्पिटल। ए हरे हॉस्पिटल के व्यू। ये देखो, मुंह का इलाज करना है। मुंह का इलाज करना है। मम्मी, और ये क्या है? मम्मी, ये क्या है? ए मेर अब कूलर पंखा के बहुत आवाज आत रहिस संगवारी हो, ते दे मैं नापत हंव अपन हाइट ला। ए दे, अउ देबू ह करत रहिस, दिन भर बदमाशी करत रहिस हेवय। देखा, एला ओला छुअत रहिस, एती ओती जात रहिस हेवय। ए दे, एमे पेन रखे के भी ला डिब्बा ल गिरा दिस ए दे। बच्चा मन तो जानथा संगवारी हो, कतना बदमाश रहिथे तेन ला, अउ कोनो कति जाथे त अउ जादा बदमाशी करथे, बात नइ सुने ककरो। त एमे अक्षत ह करत रहिस हे ब्लॉगिंग ला, त मेर के सिस्टर बैठे रहिस तेन बोलत रहिस के इंजेक्शन लाओ, एला लगाबो कहिके ओला डरवात रहिस हेवय। अरे कुछ कुछ बात करत रहिस हेवय। त थोड़ा सा ही अंदर में रहेन संगवारी हो, ये दे अक्षत भी हाइट नापत हे, ये दे देबू ओकर पापा झांकत हेवय। तुम जाओ ना तो बेटा। तो यहाँ कहाँ से मिलेगा फिर? 20 है उसमें। हाँ। दोनों झन सेम सेम हे, 18 किलो। Care and cure. डेंटल क्लिनिक। अउ देबू अउ अक्षत, देबू अउ ओकर पापा ए दे दुकान ले गए, थोड़ा घुमाए ले गए। बहुत बदमाशी करत हे, नहीं दिखत होही आप मन ला। ए दे अक्षत हर हेवय मोर साथ। हाय बोलो। हाय। कहाँ है बेटा, बता दे। डॉक्टर के घर में। डॉक्टर के पास, है ना? और मम्मी को तो संगवारी हो, मम्मी को इंजेक्शन लगवाने हैं। आज के वीडियो यहीं तक रखथन संगवारी हो। चलो वापस। आगे नेक्स्ट वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेहा संगवारी हो। तब तक के लिए गुड नाइट, जय जोहार।